वकील अलगला की शानदार प्रस्तुति अंगिका एक्सप्रेस रिमझिम रिकॉर्डिंग अंगिका से बच्चा बाबा कर छे दोसरा से शादी हम कैसे के ओकरा बिना रहबई हो, कैसे के ओकरा बिना रहबई हो। बाबा कर छे दोसरा से शादी हम कैसे के ओकरा बिना रहबई हो। जियत जी नहीं पैबई हो बाबा, जियत जी नहीं पैबई ओकरा याद में मर जइबई हो। बाबा कर छे दोसरा से शादी हम कैसे के ओकरा बिना रहबई हो, कैसे के ओकरा बिना रहबई हो। बाबा कर छे दोसरा से शादी हम कैसे के ओकरा बिना रहबई हो। जियत जी नहीं पैबई हो बाबा, जियत जी नहीं पैबई ओकरा याद में मर जइबई हो। बाबा कर छे दोसरा से शादी हम कैसे के ओकरा बिना रहबई हो। डीजे सनी अंगिका एक्सप्रेस रिमझिम रिकॉर्डिंग अंगिका से बच्चा एक साथ घूमई रही करई है प्यार हो। छोरी के चाली दिल के जान दोसरे के साथ हो, दोसरे के साथ। बाबा एक साथ घूमई रही करई रही प्यार हो। छोरी के चाली दिल के जान दोसरे के साथ हो। छोरी के जाय छै करे जा, छोरी के जाय छै करे जा हमरा हाथ से हाथ छोड़ा के। बाबा कर छे दोसरा से शादी हम कैसे के ओकरा बिना रहबई हो। अंगिका एक्सप्रेस रिमझिम रिकॉर्डिंग अंगिका से बच्चा प्यार करई के नाटक कैल दोसरा से शादी हो। राजू रंजन के जिंदगी के कैल बर्बादी हो, कैल बर्बादी हो। प्यार करई के नाटक कैल दोसरा से शादी हो। राजू रंजन के जिंदगी के कैल बर्बादी हो। राइटर टिंकू छोटू, राइटर टिंकू छोटू अमरजीत के वरिया देखई हो। बाबा कर छे दोसरा से शादी हम कैसे के ओकरा बिना रहबई